संगवारी हो, देखा एती भैया ह रस्सी बांधत हे, एती चुआ म बिलई ह गिरे हवय, त ओला निकालही। दिखत तो नहीं है त बिलई ह। साग, एक साग के केछवा। पाचक भाजी। चला, मैं भी तोड़थंव पाचक भाजी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर नया ब्लॉग में। आज के ब्लॉग स्टार्ट होत हे छत से, हार्दिक मन के। त अभी मैं ह लेगत हंव रस्सी। रस्सी काबर लेगत हंव, आप मन ल बतात हंव, रुको। ये देखा रस्सी, ये रस्सी ल मैं लेके जात हंव और दिखात हंव आप मन ल का करत हंव एकर। तो एला निकालना है, ये देखा सड़ गे संगवारी हो, ये दे। संगवारी हो, देखा एती भैया ह रस्सी बांधत हे, एती चुआ म बिलई ह गिरे हवय, त ओला निकालही। दिखत तो नहीं है त बिलई ह। हाँ, ते के का चुआ म भर दे मोबाइल ला। ये में बांध के निकालही। तो निकाले से पहले मास्क लगा लेना चाहिए, काबर कि बहुत ज्यादा सेंट आथे ओकर। दीदी, बिलई खाए, बिल्ली आ। आनंद इधर। अरे भूरी निकालत हे, अजय निकल गे ना भूरी। तो संगवारी हो, पूरा गल गे ना। चला ना, ओती जंगल के पास है ना, फेंक के आहूँ जाना। ओ देती बहुत ही ज्यादा सेंट आत हे, पास में कोई आ नहीं सके कर जाना। ओती हे हमर गांव संगवारी हो, अउ मैं दे जंगल दिखत हे। छोड़ दहा तेला। तो ई साइड में छोड़ देते हैं ला। ये ते मन मस्त जगह दिखत हे, ये मेर खाली कर देते हैं। तो संगवारी हो, ये मेर छोड़ दे हंव बिल्ली ला। अतिल कोई भी जानवर ही तो खा दिही, नहीं लागे। ये देखो जंगल है पूरा, बहुत ज्यादा सेंट आत संगवारी हो। तो भी रिस्क लेके जंगल के पास छोड़े आए हंव। चला चलथंव घर, टाटा कह दियो ला, टाटा बिल्ली महाराज। सॉरी संगवारी हो, मोर से कुछ भी गलती होइस होही ना, अगर बिल्ली ला ऐसे लात छोड़े हंव और ऐसे कुछ करे हंव तो ओकर लिए माफी चाहत हंव। और का ही कर सकत रहें संगवारी हो, तो जितना मोर से हो सकिस उतना मैं करे हंव। और दूर जाके ओला ला के छोड़ दे हंव बिल्ली ला, सड़ गे हे पूरा, खत्म हो गे हे। तो चला अब घर चलथंव। और जितना भी कुआं में कचरा कुचरा है ना, सब ला बाहर करना संगवारी, बहुत कचरा हो गे हे। और वही पानी ला ना हमर गांव के भी यूज करथे। तो संगवारी पोपट हो गे, कचरा निकालत रहे तो ना वो झमाए गिर गे, वो दे सट गे जाना पाइप में दे, अरझे हे, अरझे हे। रिक्सी वाला काम हो गे पूरा। का कहे, रस्सी बांध रहे थे, छूट गे जाना। तो निकालथन, निकलही तो ये देखो, रस्सी फंसे हे, जहाँ गिर गे हे नीचे में बुड़े पत्थर। नहीं सकते, नहीं सकते, तीरा नहीं सकते, तीरा नहीं सकते। निकल गए, जौआ निकल गए। देखा कहूँ, जौआ निकल गए। साग, एक साग के केछवा। तो केकरा बहुत मदद करिस हे हमन के जौआ निकाले में। तो अभी मैं नहाए जाने वाला हूँ फिलहाल, तो एला घर रख के आता हूँ। तो संगवारी हो, मस्त तरिया नहाए आ रहे हैं, देख सकत हो हमर गांव के तरिया। तो मस्त नहा वहा डारे और कपड़ा उपड़ा भी कांच डारे। तो चला घर चलथंव। तो संगवारी हो, नहा के आए के बाद मैं अभी खाना खाए बैठ गया हूँ। सुबह से खाना नहीं खाया हूँ, 11 बजने वाला है। और ये देखो सब्जी, भांटा, भांटा तलाए वाला भांटा, और एती बर टमाटर के चटनी। तो खाना खाता हूँ। तो संगवारी हो, शाम हो गए है और मैं आया हूँ हमर खेत साइड। और ये देखा हमर खेत में का लगे है, गेहूँ। ये मस्त पानी पलोत हन, तो उती ओर पाइप खिंचाई चलत हे। तो मैं जात हूँ अभी मोटर बंद करे बर, जो कि मोटर वो मेर लगे है नरवा खड़ में। तो एमा पानी धरा, बहुत बड़े खेत है ना, तो ओ साइड पानी नहीं पलत है जाना, तो एमे पानी पलाना है ना, ओकरे बर मोटर ला बंद चालू करे जात हूँ। तो संगवारी हो, एकरो जोड़ दे हैं, देख सकत हो पाइप ला, एकर खुले रहिसे, यही कर छोड़ दे रहिसे, त यही साइड पलत रहिस। तब एला ना, ओ मुड़ी गिराना है जाना, ओ देखा, ओ दे धरे है पाइप ला, तो ओ मुड़ी गिराना है, त ओ साइड पलही जाना, एकरे बर। तो एकर एक्स्ट्रा हो गए, तो खिंचवात हूँ ओ साइड ला। तो संगवारी हो, देख सकत ह, यही दे हमर मोटर, ये नरवा। लाइट नहीं है कस लागत है, काबर कि पहले से ना जुड़े हुए तार है, देख सकत है ये दे। लाइट आही ओकर बाद चालू होही, डुला के देखथों। लाइट ही नहीं है संगवारी हो, लाइट आही तो अपने आप चालू हो जाही। तो चला चलथन खेत तरफ। ये देखा खेत में मन का करत हे, भाजी। का भाजी पूछथन, का भाजी बता पहली। ये हरे सरसों भाजी। सरसों भाजी। सरसों भाजी जेला सरसों, ये खाए तो सरसों नहीं आएला। ये पाचक कथे, पाचक भाजी। पाचक भाजी। चला मैं भी तोड़ता हूँ पाचक भाजी। ये देखो पाचक भाजी गाइस। कमेंट में बताओ कौन कौन खाया है तो। एला बने उबाल दे। बड़े वाला उबाल। हाँ, जैसे अधमरहा ये है ना, अल्लरेच हो जाए, ओकर चेत सुरता झन रहे। हाँ, तैसने उबाल। अब सुन बतात हँव, उबाल दे, उबाल के ओला निकाल, अउ निकाल के झारा में छान दे, या तो ओमा पानी अउ उलद दे, कच्चा पानी ला उलद दे। समझे के बात ला कि नहीं? हाँ। अब ओला ते हथौड़ी में धर ले अउ धर धर के निचो दे। अब ऐसे निचो ओला, ओमा आंसू ह झन रहे ते निचो दे। समझा के बात ला? हाँ। अब सफा निचो के ओला राखे रख। मुँह कस में ते। एक थाली में करके। हैं? एकर बाद पताल ला ते हरदी मिर्चा सब ल दे ओही में। पताल संग में। उहू भुंजा जाए, उहू भुंजा जाए। अउ ओला सफा फटकन दे। पताल ल कैसला के होत। भाजी बनाए के नुस्खा बतात हे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, बोर चालू हो गए, पाइप पानी आत हे, लाइट आइस ना। वाओ, ये देखो संगवारी हो, अमली, अभी अमली खाने वाला हँव। ये हमर अमली, आप मन ल भी खाना होही त आ जा, बहुत सारा अमली है हमारा। अमली खा के बतात हे, कैसे लगा बताया। मस्त है, खट्टा। एकदम खट्टा है कहथे अमली, ये देखा। तो संगवारी हो, आज के लिए इतना ही काफ़ी है। अगर वीडियो पसंद है तो लाइक कर दा और चैनल ला सब्सक्राइब कर दा। मिलते हैं अगला ब्लॉग वीडियो साथ, तब तक के लिए बाय बाय।